छत्तीसगढ़ संगवारी हो, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। जम्मो संगवारी मन ला अउ भारत देश के जम्मो देशवासी मन ला मोर डहान ले अउ मोर परिवार वाले के डहान ले स्वतंत्रता दिवस के बहुत बहुत शुभकामनाएं अउ गाड़ा गाड़ा बधाई हो। अउ कतका खुशी के बात हे संगवारी हो, आज स्वतंत्रता दिवस हे, 15 अगस्त हरे, हमर आज़ादी के पर्व हरे। हमर देश ला आज़ाद हुए 75 बछर हो गे हेवे। त आज 15 अगस्त हरे अउ हमन ह अभी जाबो झंडा फहराए बर। त हमन ह हमर देश ला आज़ादी कराए बर स्वतंत्रता सेनानी मन ह अपन आप ला कुर्बान करिस हे। तो जम्मो स्वतंत्रता सेनानी मन ला मोर डहान ले सत सत नमन अउ प्रणाम हे। अउ हमन ह अपन राष्ट्रीय पर्व ला कतका धूमधाम से मनाथन अउ हर्षोल्लास के साथ मनाथन संगवारी हो। सरकारी कार्यालय मन में, स्कूल मन में कतका बढ़िया से मनाए जाथे। फिर अभी 2 साल कोरोना काल के सेती उतना उत्साह नइ हे, बस ध्वजारोहण करथे अउ राष्ट्रगान होथे। तो वैसे ही आज हमन भी जाबो अभी ध्वजारोहण करे बर। तो आप मन ला मैं ह वहीं मिलहूँ संगवारी हो। अउ हाँ, कैसे हवा संगवारी हो? सब बने बने हवा ना? आशा करथों आप मन बहुत बढ़िया हो अउ हमू मन ह बहुत बढ़िया हेबन। त आप मन ला फिर से बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं संगवारी हो। तो चलो वहीं मिलथन, हमर गांव में कैसे ध्वजारोहण करथन, चलो आप मन देखो। तो चलो चलथन संगवारी हो ध्वजारोहण करे बर। बोलो महात्मा गांधी की विधाता। पंजाब सिंध गुजरात मराठा, द्राविड़ उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना। बच्चों को ध्वजारोहण का शुभाशीष प्रदान करती हूँ। आज के ध्वजारोहण के लिए मैं भूतपूर्व सरपंच निर्मलकर जी से आग्रह करती हूँ और साथ देने के लिए ग्राम प्रमुख को आवेदन करती हूँ कि यहाँ का ध्वजारोहण आकर अपने कर कमलों से संपन्न करें। वैसा काम नहीं, ऐसे धर के, वैसा नहीं, ऐसे, ऐसे, ऐसे। भारत माता की जय! झंडा की जय! जन गण मन अधिनायक जय हे, जय हे, जय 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 हे। भारत माता की जय! झंडा की जय! महात्मा गांधी की जय! ध्वजारोहण के कार्यक्रम पूरा होगे संगवारी हो। अउ अभी पंचायत प्रांगण में मितानिन दीदी मन ह घरेलू हिंसा से प्रेरित छोटे से नाटक प्रस्तुत करत हे। तो आप मन देखव कि दीदी मन ह घरेलू हिंसा से का प्रेरित करथे नाटक के माध्यम से। काकरो घर ले मांग के लाहूं, तब बनाहूं है कहीं सब्जी ला। तरिया कर, जाओ, तरिया कर। कहाँ गए तो दीदी, तुम्हारे यहाँ कहीं सब्जी है का? दू तो। भूखे लाने हैं तो आऊँ आज तो। का हो गे? खाना बन गई? आसपास के मन मत को तो जान ला जान डरे, तो कौन हा दिही मोर उधारी? ये बात करती है बाहर में तो। काबर नहीं मांग हुए हैं, घर में नहीं है था। चल मेरे लिए खाना लगा। आज तो भाजी ला देहूँ। भाजी भात। फिर भाजी बनाई है। हाँ? काला बनाऊँ तो? अब मोर जीव ह दास हो गया, अब मैं जात हूँ, अब हाँ, सरपंच ही सरपंच के लागत है अब। सरपंच ला घलो बता बता खा दे मैं है। अब मैं सीधा थाना डहर रेंगहूँ। कहाँ हावो का थानेदार? थानेदार साहब हावो का? मोला तो एकदम हरा काम कर डरे हे मोर आदमी हा। कहीं बनाथों, खाए नहीं है, रोज के दारू पी के एकदम मारपीट करथे। सुने हस या? नहीं सुने हस? वाह। नहीं, सुमित्रा नहीं, अपन पति के खिलाफ नहीं रिपोर्ट लिखाए दे रहिस कथे। ओ शरम नहीं आय, अपन आदमी के खिलाफ रिपोर्ट लिखाए खातिर? दारू पीथे त नहीं लिखाही या? नहीं, नहीं लिखाना चाहिए। ओकरे घर में रहना है, ऊंचे से लिखाए गए हमें, ओ शरम नहीं आय। कैसे एकदम बेहुदा औरत है। त मारपीट करथे तेकर सेती होही या? नहीं, नहीं लिखाना चाहिए। अब मैं यहाँ जाके पेट ला भर लेके बैठो ना, खाना खाई। देख भला। आदमी हा अलग काम कर डरे हे, घर में चाउर दार रथे, तहू ला बेच भूंज के दारू पी पी के खावत हे, अउ मांस मटन नहीं बना के मोर रोज के मारथे, त मैं कैसे करों, तैसे लागथे, अउ लइका मन हा खाए बैठे, त लइका मन हा खा नहीं दे। त गे रहे हो, त अभी रहा 2-4 महीना देख ले, घरेलू मामला हरे, मैं बेच करी सावे, त मैं कैसे करके तोहां करों। चल तो सब झन मिल के जाबो। चलो, जा, जा, उठ, उठ, ले। सब झन मिल के जाबो, चलो। चलो, कैसे नहीं लिखी थानादार रिपोर्ट में? चल सुमित्रा। अरे, रात दिन कटिंग सही, मार खा खा के। ए बे, थानेदार साहब। कैसे साहब? सुमित्रा आई तो रिपोर्ट नहीं लिखे हो। हाँ, तो चलो, चलो, हम राम राम। मितानिन मन। कहाँ लग गा? काय हो? तुमन काबर आहो हमार घर? त से सुमित्रा ह रिपोर्ट लिखाथे, रोज दिन मारथस पीटथस कथे। नी मारे ला, नी मारे हो भाई। त ये धान कोन मन में चिल्हा मन मार मार खाए के कैसे? फिर लइका मन ला घला मारे मारे दे दे। लइका मन के गोड़ हाथ में घला सब चिन्हा। अब कैसे करबे? अब हम थानेदार ला साहब ला धर के लाए हन तो ले भी अब। नहीं भाई, मत लेगो, आज के बाद नहीं मारो मैं, हाँ। नहीं, बाबा ने बता। हाँ, नहीं मारो, आज के बाद माफी मांगत हूँ। थानेदार साहब, मतलब कहीं हो करो, एक उपाय। यह घरेलू हिंसा है, आपके खिलाफ रिपोर्ट दर्ज किया है। चलो, तेरी तो हो गई। महिला हिंसा बंद करो। बंद करो, बंद करो। महिला बंद करो। जो औरत को मारेगा, जेल की हवा खाएगा। जो औरत को मारेगा, जेल की हवा खाएगा। जाग गई भाई, जाग गई। नारी शक्ति जाग गई। जाग गई भाई, जाग गई। नारी शक्ति जाग गई। औरतों ने यह ठाना है, हिंसा मुक्त जीवन पाना है। औरतों ने यह ठाना है, हिंसा मुक्त जीवन पाना है। महिला शक्ति जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। महिला शक्ति जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद।